केॾो न सुहिणो आई केॾो न सुठो आई प्यार कयां तो तोसां तूं मूंखे मिठो आई केॾो न सुहिणो आई केॾो न सुठो आई प्यार कयां तो तोसां तूं मूंखे मिठो आई नौकर थींदो सैं सभु सुख ॾींदो सैं मूंसां मोहबत कजां ॿियनि सां यारी न रखजां कंहिंसां दोस्ती न रखजां केॾो न सुहिणो आई केॾो न सुठो आई प्यार कयां तो तोसां तूं मूंखे मिठो आई नौकर थींदो सैं सभु सुख ॾींदो सैं मूंसां मोहबत कजां ॿियनि सां यारी न रखजां कंहिंसां दोस्ती न रखजां तुझे मथा का भी तकलीफ ईंदी दिल हमेशा दुआ तो तेरी माण्हुनि जे ॻाल्हियुनि ते असली न लॻजां पर न रुसजां तूं मूंखां पुछजां अहिड़ो ई भलो ॾिजां अहिड़ो तूं भलो आई प्यार कयां तो तोसां तूं मूंखे मिठो आई नौकर थींदो सैं सभु सुख ॾींदो सैं मूंसां मोहबत कजां ॿियनि सां यारी न रखजां कंहिंसां दोस्ती न रखजां बहराम खुद बारूद आहे बारूद सदा दुश्मन लाए तबाही आए तबाही कौन संभाला गला राने अॼु मार मिलंदी तोखे ये धमकियूं ॾेई असांखे डेॼारण जी कोशिश न कर जंहिंते मुश्किल कुशा जी शाम हुजे ऐं जंहिंजो नालो अली हुजे केॾो न सुहिणो आई केॾो न सुठो आई प्यार कयां तो तोसां तूं मूंखे मिठो आई नौकर थींदो सैं सभु सुख ॾींदो सैं मूंसां मोहबत कजां ॿियनि सां यारी न रखजां कंहिंसां दोस्ती न रखजां मामूली औरत न पर राजा जी दिल जी राणी है राणी अगर उन्हें कुछ थियो तो मां पाजो पाण में मारे छोटा राजा तव्हां खे काफ़ी ॾींहं थी आहिनि शहर खां आए मौत थींदो पर तुंहिंजो तो छा समझो तो सुल्तान के मारे तू जिंदा रह तू आही केर ऐं मां चवां थी त ॻाल्हाए ख्याल सां छो न मूंखे सॼी तार साईं छो था टाइम मिलायो मूमल मूंखे कसम आहे तुंहिंजे हिन पेरनि जी मिटीअ जो तू सिर्फ मोजी आई मोजी बहुत
है। मुझे दर्दन जी परवाह न के काया मुखे बिहलाई तो जे दुनिया ठाहिया मुखे बिहलाई तो जे दुनिया ठाहिया चोट वई चाहत जी आहे गाल सजी किस्मत जी मुझे दर्दन जी मुझे दर्दन जी परवाह न के काया मुखे बिहलाई तो जे दुनिया ठाहिया मुखे बिहलाई तो जे दुनिया ठाहिया। हाणे तू नथो बची सघी। राजा तू एक मामूली छोकरी लाइ छते पागल छो। अजीब खेल है, सब कुछ खरीद कर तू मला जो प्यार राजा जी मेहरबानी आहे। मूं जड़े यतीम के सहारो ॾेई तालीम ॾियारी ऐं हिन जगह ते पहुचायो उहो एहसान मां सॼी ज़िंदगी तव्हांजो नथो लाहे सघां। बाबा इहा त ख़ुशी जी ॻाल्हि आहे जो तुंहिंजी पोस्टिंग पंहिंजे ॻोठ में थी आहे। साहिल मुंहिंजूं दुआऊं हमेशह तोसां गॾु आहिनि। वतार साईं ड्यूटी जो पहिरों ॾींहुं अॼु मां चऊं हलां। साहिल मां तोखे इन करे त पढ़ायो हुयो तो तोखे पुलिस जी वर्दी में ॾिसां। हाणे हिकिड़े हथ में कानून ॿिए हथ में बाराम खान। हाणे मां कोठा खे ॿुधाईंदुसि त ज़ुल्म जी इंतिहा छा थींदी आहे। हाणे हिन कोठ ते मुंहिंजी हुकूमत हूंदी मुंहिंजी। हिन में हिक भी एफआईआर दर्ज न है पर छो सर हिन इलाके में तमाम घणो दो थी रहा है। हितां जे माण्हुनि में एतिरी ज़रूरत न आहे जो उहे हाणे थी अचनि या काई रिपोर्ट दर्ज कराइनि। जंहिं ॻोठ जा वॾेरा कमाल खान जहिड़ा ज़ालिम हूंदा उन ॻोठ जे माण्हुनि में एतिरी ज़रूरत किथे हूंदी। सर इहे सभु ज़ुल्म कमाल खान धाड़े बहराम जे ज़ोर ते थो कराए। मूंखे कसम आहे हिन पाक वर्दीअ जो मां ज़ालिमनि खे कॾहिं बि न छॾींदुसि। उन्हनि खे हर हिक पंहिंजे जुर्म जो हिसाब ॾियणो पवंदो। हिननि ग़रीबनि ते घणा ई ज़ुल्म कया आहिनि। तो सुल्तान जो रस्तो रोके सुठो ना है क्यों? तुझो सुठो इन में आहे त तू पाण खे कानून जे हवाले कर न त कुत्ते जी मौत मारजी वीजे। इहो वक्त ॿुधाईंदो। सुल्तान तोखे मां आखिरी दफ़ो चवां थो त पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कर।
ऑफिसर सां वॾी वॾी महिरबानी तव्हां मूंखे हिन खां बचायव। इहो त मुंहिंजो फर्ज़ हुयो। साहब तव्हां जहिड़ा ईमानदार ऑफिसर हिते असांजे इलाइक़े में आया आहिनि। तव्हांजो ॿुधी असांखे ॾाढी ख़ुशी थी ऐं तव्हां जहिड़ा ऑफिसरनि ते असांखे फ़ख़्रु आहे, वॾो नाज़ आहे जो तव्हां लोफरनि जे ख़िलाफ़ु क़दम खणी ऐं तव्हां जेको अमन अमान बरक़रार रखियो आहे। इंशाअल्लाह तव्हां खे अञा बि रब साईं वधीक तरक़ी अता फरमाईंदो। साईं जेकॾहिं तव्हां आवाम जो साथ रहंदो त इंशाअल्लाह हिते अमन ई थींदो। साईं जेकॾहिं को बि पुलिस में कमकार हुजे त हिते हलिया अचिजो। ही पुलिस अवां जी ख़िदमत लाइ वेठी आहे, हर वक़्तु अवां जी ख़िदमत कंदासीं। साईं रब पाक कंदो हाणे अमन थींदो। इंशाअल्लाह असांखे बि तव्हां में इहा ई उमेदु आहे। चङो साहब हाणे ख़ुदा हाफ़िज़, मां हाणे हलां। चङो बाबा ठीकु आहे। कमाल खान अॼु मां हिते तोसां वेहण न आहियां पर मां पंहिंजी ड्यूटी सां आयो आहियां। कमाल खान तो हिन ॻोठ वारनि ते घणा ई ज़ुल्म कया आहिनि। तुंहिंजो सुठो हिन में आहे त तूं पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कर। तुंहिंजी एतिरी जुरत जो कमाल खान जे साम्हूं थो ॻाल्हाईं, एतिरी तुंहिंजी औकात ई न आहे। थधो थी ॻाल्हाए। कमाल खान जंहिं जिस्म ते इहा पाक वर्दी हूंदी आहे उनखे औकात जी ज़रूरत न हूंदी आहे। कमाल खान हाणे को बि ॾोह करे त उहो यादि रखजांइ। हाणे हिन इलाइक़े में हिकु ईमानदार ऑफिसर आयो आहे जेको ॾोहारण लाइ हिकु मौत आहे, मौत। ऑफिसर कमाल खान जंहिं शइ जो बुनियादु रखंदो आहे उनखे तबाह ऐं बर्बाद बि करे ॼाणींदो आहे। पंहिंजे वित खां वधीक न ॻाल्हाए। उन नमक हराम खे अहिड़ो त मौत ॾे जो हितां जे कानून खे ख़बर पइजी वञे त कमाल खान ऐं बहराम खान छा आहिनि। कमाल खान साहिल सुभाणे जो सिज न ॾिसंदो, हुनखे अहिड़ो त मौत ॾींदुसि जो को बि नौकर पंहिंजे मालिक सां निमक हरामी न कंदो, छो जो बहराम खान बारूद आहे। बारूद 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 ऑफिसर तो गिरफ्तार त कयो आहे पर हिकिड़ो बि ॾोह तूं साबित नथो करे सघीं। अड़े पंहिंजी बकवास बंदि कर। केड़ा ॾोह क्या थी ॿुधाए।
बुधाए कड़ा डो गया थी राब जेतरो बीमार पर दसिनो मां कुछ भी न जरूर तू डो बासी ने वठी ने से यार राजा तू समझण जी कोशिश कर मूं जेको तोखे चयो उ सब कुछ सच्चो आहे राजा रड़ियूं करण सां सच्चाई नाहे लिकंदी मां मञा तो तहां जा मुंहिंजे मथां एहसान आहिनि जेको सच्चो आहे उहो सच्ची सच आहे नचो मूंखे तू दोस्तीअ जे लाइक़ ई नहीं हिमल तो हलियो ऐं वरी ॿीहर कॾहिं मुंहिंजे साम्हूं न अचिजांइ तो हलियो ठीक आहे राजा मां वञा तो पर सच कॾहिं बि नाहे लिकंदो हिकु ॾींहुं ईंदी तोखे सच्चाई मालूम थी राजा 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 साहिल शायद मुझे होयूं को राज वक्त इंदो न न मुझे पी न तो थी सके मुझे पी दा को मन पसंद साहिल साहिल कूद पर न साहिल मुसा कूद न थोड़ी सके तो हमेशा ही घर छड़े हलियो आई अगर तुझी गाल कूड़ी निकती तो कोई हमेशा तुझी दोस्ती के छड़े दी विसारे छड़ी सुठो थियो जो ऑफिसर तू सामू अची वए हाणे तोखे बहराम खान खां केर भी नथो बचाए सके छो जो बहराम खुद बारूद आहे बहराम खान जे करे मौत खड़जंदा तव्हां जड़ा धाड़ेल डजंदा तव्हां जड़ा धाड़ेल सच्चा ईमानदार ऑफिसर न छो जो उन्हनि खे ख़बर आहे अगर जे उन्हनि खे ड्यूटी ते मौत अची वियो तॾहिं बि उहे पाण खे शहीद सॾाईंदा आहिनि शहीदनि जो रुतबो केॾो न सुठो आहे हर सिपाही जी इहा ई ख्वाहिश हूंदी आहे त ड्यूटी हूंदे पाण शहीद थी वञे त पोइ ठीकु आहे तुंहिंजी इहा ख्वाहिश बहराम खान पूरी थो करे बहराम खान एक ॾींहुं ईंदो जंहिंजे करे तो मूंखे मारियो आहे उहो कमाल खान तोखे पंहिंजे हथनि सां ई मारींदो छो त रब पाक वटि इंसाफ़ आहे कमाल खान तोखे कुत्ते जे मौत मारींदो
ये सब कुछ कहे क्यों? मुझे सिर्फ उन्हें नालो बताए, मैं उन्हें जिंदा न छड़ी दो। साहिल, ये सब कुछ कहे क्यों आए? मुझे सिर्फ एक दफ़ो उन्हें नालो बता, एक दफ़ो उन्हें नालो बता, मैं उन्हें जिंदा न छड़ी दो, उन्हें जिंदा न छड़ी दो। राजा मुझसा एक वाइदो कर, मुझे कातिल के तू कुछ भी न चवंदे, तोखे कसम आहे मुझी दोस्ती जो। साहिल, मां तो सब वाइदो तो क्या, तो उन्हें कुछ भी न कंदुसि, कुछ भी न। राजा मुझो कातिल ॿियो को भी ना है, तुझो पी आहे। साहिल, दोस्त, ये तुमके कड़ी उलझन में फंसाई, जो मां तुझी दोस्ती है, भी फर्ज न तो निभाए, न तो निभाए सका, तू कदे न तो वही सकी। साहिल, दोस्त, तुमके एक कड़ी उलझन में विची वे, जो मां तुझी दोस्ती है, भी फर्ज न तो निभाए सका, न तो निभाए सका। कमाल खान, इन रत्ता के सुजान, ये रत्त मुझे उन दोस्त जो आए, जे मारण में तो जो आए तो जो, ये मुझे दोस्त साहिल जो आए, तो मुझको मुझे दोस्त अलग क्यों? मां तो को तुझो पुत्र अलग कर दस, पुत्र न पुत्र राजा न, ये न कर, मां तो का सवाल तो नहीं सका, ये हमें नहीं, मुझे खाने दी। अस्सलाम वालेकुम बाबा साईं। वालेकुम सलाम। तव्हां त ठीक आहियो न बाबा? आप राजा खेलो पिया। बस बाबा, कंहिं ॻाल्हि जी बि फिक्र न आहे, सिर्फ़ु तुंहिंजो फिक्र आहे। 8 साल थी विया आहिनि, पंहिंजे पीउ खां हेॾी कावड़, बसि हाणे ॿियो कुझु बि न ॿुधंदो मैं। जल्दी खां जल्दी ॻोठ पहुची वञ। बसि बाबा, किन ॻाल्हियुनि जे करे। ठीकु आहे बाबा साईं, मां जल्द बि जल्द ॻोठ ईंदुसि। ठीक है बाबा, अचण ही कर, मूंखे तुंहिंजो इंतज़ारु रहंदो। इहो तव्हां सां मुंहिंजो वाइदो आहे, मां हर शइ विसारियां थो पंहिंजी, बसि हमेशह हाणे तव्हां वटि गॾिजी रहंदुसि। ओके। केॾो न सुहिणो आई, केॾो न सुठो आई, प्यार कयां तो तोसां, तू मूंखे मिठो आई। केॾो न सुहिणो आई, केॾो न सुठो आई, प्यार कयां तो तोसां, तू मूंखे मिठो आई। नौकर थींदो सैं, सभु सुख ॾींदो सैं, मूंसां मोहबत कजां, ॿियनि सां यारी न रखजां, कंहिंसां दोस्ती न रखजां। केॾो न सुहिणो आई, केॾो न सुठो आई, प्यार कयां तो तोसां, तू मूंखे मिठो आई। नौकर थींदो सैं, सभु सुख ॾींदो सैं, मूंसां मोहबत कजां, ॿियनि सां यारी न रखजां, कंहिंसां दोस्ती न रखजां। तुझे मथा का भी तकलीफ ईंदी, दिल हमेशा दुआ तो करींदी। माण्हुनि जे ॻाल्हियुनि ते असली न लॻजां, पर न रुसजां, तू मूंखां पुछजां, अहिड़ो ई भलो ॾिजां, अहिड़ो तूं भलो आई। प्यार कयां तो तूं मूंखे मिठो आई। नौकर
दींदोस सब सुख दींदोस मूंसां मोहब्बत कजा ॿियनि सां यारी न रखजा कंहिंसां दोस्ती न रखजा कॾहिं बि जे तोखो कयां मारे ख़ुदा मूंखे काफ़िर थियां तुंहिंजो ई आहियां ऐं तुंहिंजो राज तुंहिंजे मथां यार बि न सहंदा कॾहिं ॾींदोसीं सफ़ा सुठे मूंखां ॾिठो आहीं हर कयां तो तोसां सुठो मूंखे मिठो आहीं नौकर थींदोसि सभु सुख ॾींदोसि मूंसां मोहबत कजां ॿियनि सां यारी न रखजा कंहिंसां दोस्ती न रखजा हाजी शबीर तुंहिंजो आशिक़ पको जांजे खे यार तुंहिंजे चाहत ॿुधो पती जे नथी तको ॾिस आज़माए खीर जी नथी मत ॾींदोसि बहाए जान खां प्यारो आहीं साल तूं मुंहिंजो आहीं प्यार कयां तो तोसां मूंखे मिठो आहीं नौकर थींदोसि सभु सुख ॾींदोसि मूंसां मोहबत कजां ॿियनि सां यारी न रखजा कंहिंसां दोस्ती न रखजा ॿियनि सां यारी न रखजा कंहिंसां दोस्ती न रखजा मोतार बाबा ये ॾिस ज़मीन ऐं कमदार जी केॾी महिनत थियल आहे बाबा वॾो VIP फसल आहे बाबा कमदार जेतिरो मां तोखे हरामी सम्झंदो हुअमि न तूं त उन खां वधीक हरामी आहे वाह हिन फ़ैसिलो त तुंहिंजी महिनत आहे अख निकिरी पई आहे बा बंदि करी आंख मोतार साईं असांजा हारी सफ़ा निभागाली बाबा सफ़ा चंडा सुलीर की चांहि जे कोप ते वेठा आहिनि बाबा होटल ते सॼो ॾींहुं बाबा सदोरे जी फिल्म था ॾिसनि कॾहिं असांजी बि ॾिसनि न बाबा हा पोइ बि हारी होटल ते वेही फिल्मूं ॾिसे ऐं वक़्तु ज़ाया न करे न असुल हिनखे छिके मोट वठी अचो त मां थो फिल्म ॾेखारियां न ऐं जेके आराम पयूं करी थो न बंदि करे रखे अख बंदि अचो गाल कन खोले बुध
ये जेका बजरे ब ज़मीन अथई न या मूंखे इज़त सां लिखी दे। कमाल खान मूं वटि त सिर्फ़ बजरे ब बनी जा आहिनि, तो वटि त सवे एकड़ आहिनि, पोइ बि मुंहिंजी हिन ज़मीन ते नज़र विझी वेठो ज़ीर 5 ॾींहंनि जी मोहलत अथई, 5 ॾींहंनि जी मोहलत। जेकर इज़त सां ज़मीन जा कागर खणी उताक ते न पहुतो आहे न त पंहिंजो ऐं पंहिंजे भाउ जो केर न घुरजांइ। अखियूं खोले ॾिस, तुंहिंजे साम्हूं कमाल खान बीठो आहे, कमाल खान। हिन पूरे तरह में ही तुंहिंजा बजरे ब मुंहिंजे अखि में चुभनि था। सिर्फ़ 5 ॾींहंनि जी मोहलत ते। कमाल खान खुदा जे कहर खां डिॼ, छो थो असां ते ज़ुल्म करी, असांखे छो थो बागी थियण ते मजबूर करी। कमाल खान एतिरो ॾाढ ऐं ज़ुल्म चङो न थई। नज़ीर सुठो इन में थी बाबा तो भोतार जी ॻाल्हि मञ। हा या अल्लाह, हिननि ज़ालिमनि जी पाड़ पट, छो था असां ते एतिरो ज़ुल्म कनि। वारो पियो काफ़ी ॾींहं थी विया आहिनि, शिकार लाइ पियो करे जो वारो पियो वञो। अदा तूं जो हुकुम अखियुनि ते वॾा अदा हल त हलूं हलिया। अदा तूं हुकुम करे, असुर जीअं चवंदे तीअं थींदो। अधो मटो दिलो दिलो मारे ॾींहुं न खारे। हलिया अरे चुप फिरी। को तो मास कपी तो मास ता मुखे कसम तुझे न मुछन जो त बेलचे ते रख रख कुटी नो मास रख रख कुराले चुप ट्राचो चला पटेल बेटा अज ठाऊ को मुर्गो हथ करे आया हो बड़ी हिम्मत कई दव केड़ो केड़ो रे माल दई कड्डू बार अरे अरे पकोड़ा वटिया हाड़े पकोड़ा वटिया हुआ खबर यो थुलो मतारो खीसे में रुपयो भी कोनो तो छा क्यों पकोड़ा ते फबिया न नसवार वडे अदे के दादियो बाकी फबियो दे खीर फबियो अरे शक्ति है तो थी केडो तो थुलो हां हेडी पार्टी दई 5 रुपया पकोड़ा खणी शहर में नितो औ हे पाव भाजी बोतल अरे शर्म कोने बुडी मरिया ये जो हणाई पेल जो न एक वार टिकट दे बचे कंचा अरे हेडे शर्म ना आयो हेडी की पुरिया खाली के केडो तो थुलो मतारो होयो छा खणी आयो कुछ भी न पकोड़ा नसवार
अदा गलती थी वई हींअर न थींदी हींअर अहिड़ो मुर्गो अंदाज़े न थींदा हुआ अदा वॾा सॼी इहा जेका अची हुई न ओ हाणे सुकून फिरी आहे न इन जी हुयव बात पटे जी अदा मूंखे कहिड़ी ख़बर सुञो आहे 5 रुपया पकोड़ा कया हुआ बस कर पिंभोरी कटे न कन या जा तो दी न मुखे वधे के हां मूंखे कहिड़ी ख़बर अरे कीअं साईं ने वटि त नोट हूंदा हेॾी पार्टी त हुयसि पर टको खीसे में कोन सुञा था निकिरा न खणो धूड़ पई अथव बूथ में हलो हल्ला तुझी हालत बुधा तो तुसा हालत के कया त हुन ना लाला बदमाश खाना है ऐं हुन में पकोड़ा खसे ऐं खीर हारे छजवा दोस्त तू घबराए न इन्हन के जेकर मु छठी जो खीर याद न जारो ना तो मुखे भी बदमाश न च जाए समझी दे जो पाड़ के बदमाश था समझो बेलचा कत्यूं डटरा खणी मानुन के इजादार सायो मुझो न साथ थरियो तदी हमें पेटी ए खोखो कमाई दो खोखो पेटी खोखा अरे चाहे ते फ्रूट जो दुकान आ छा खोखा पेटियूं चवी छा थो अचे ही वठो पैसा शहर में वनी हथियार वठी अचो हथियार अच्छा हथियार हाँ समझी आ गया इन्हें बुधाए न बा तो हथियार जो तो हेलो हेलो जो पाण के बदमाश तो समझी असल बदमाश असां जे नाले ॿुधण सां पूरो ॾेह नची वेंदो आहे अॼु मां तोखे ॿुधाईंदुसि बदमाशी कीअं कबी आहे अॼु खां पोइ जेकॾहिं कंहिं बि ग़रीब खे ईज़ा हुई न नासूर ॾींदी मरदुसि नासूर समझी कौन समझी ओला बचायो ओ बूबेरी ओ मकुड़ा ओ डेडर काडे मरियो बचायो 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 काडे मरियो बेन जे फसल का तुझो छो फसल घट थियो आहे हां अरे बुधा तो भला कचन सारी जो फसल खाइनो जा हां कमदार मां त रात डी मेहनत कया तो
पर जेकॾहिं फसल भलो न थींदो त पोइ मां छा कयां? कमदार तोखे कहिड़ी ख़बर त ज़मीन हारीअ जी मां हूंदी आहे, मां। ऐं हा, हू ॾींहुं राति महिनत करे ऐं हुनखे तयारु कंदो आहे। कमदार उहा ज़मीन उन जी औलाद जी रोज़ी हूंदी आहे। को बि मज़दूर हारी उन में ज़हर न विझंदो। कमदार ज़मीन बि ॾिनी भली अथव, वरी कयो था दाबा। कम कर हाणे मगदारी पहाड़ी। हा हाणे हलण थी करे त कढाइनि या अख। कमाल खान हुकुम कर, वरी कंहिंजी ज़िंदगी जा ॾींहं खुटाए। बराम खान, नज़ीर जो दिमाग़ फिरी वियो आहे। मूंखे उन जी ज़मीन खपे। मां चाहियां थो हिन पूरे तरह में सिर्फ़ ऐं सिर्फ़ कमाल खान जो नालो हुजे ऐं उन जी ज़मीनूं हुजनि। समझी वियुसि। कमाल खान उन नज़ीर खे मौत ॾिनसि जो ॿीहर को बि तव्हांजे साम्हूं ॻाल्हाइण जी जुरियत न करे। छो जो बहराम खान कमाल खान, बाक़ी रही नज़ीर जी ॻाल्हि, उनखे सुठो मौत ॾींदासीं। बहराम खान थोरो ख्याल कर बाबा, इहो बारूद हिते न फाटी पए। कमदार थोड़ो सुधर। लगे थो त बहराम जे मशीन कुझु अखियूं कढाईंदी। थोड़ो ख्याल कर, वणा न वणा विचों गिरा खड़ा। सरदार पंजी गोली चका जान तो करी, हुकुम कर तखिन में मिर्च विझां। सरदार मिर्चनि सां न, इन जूं दुएं साखियूं कढंदासीं। कमाल खान मां सम्झी वियुसि। सुभाणे जो सिज नज़ीर ॾिसंदो ई न। इहो तोसां बहराम जो वाइदो आहे। बहराम खान, मूंखे तो मां इहा ई उमेद आहे। मोकलणी कोन्हे। अल्लाह हाफ़िज़। अचो साथियो, जेको हुकुम वधारा। अदा साईं, छो परेशान आयो? नज़र कमाल जी नज़र असांजी ज़मीन ते आहे ऐं हू हर भर असांजी ज़मीन ते ॾाढ करण थो चाहे। अदा ज़मीन त असांजी आहे। ज़मीन त असांजी आहे, पर वॾेरे जे ॾाढ खां ॾाढो यार टिजूं था। कमाल खान वॾो ज़ालिम आहे। अली छा थो सोची? मुमला अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। मां परेशान न आहियां। अली छॾ हाणे न ॻाल्हियुनि खे। तूं हिते वेह त मां तुंहिंजे लाइ हिकिड़ी शइ थी खणी अचां। हाणे तूं पंहिंजो अखियूं बंदि कर। बंदि था कर। वाह मत कर।
नज़र न लॻंदी। उमर ॾिस तूं मुंहिंजो केतिरो थी ख्याल करी। मां तुंहिंजो न पर पंहिंजी जान जो ख्याल थी कयां। तूं त मुंहिंजी जान आहीं न। तमाम सुबह शाम सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई। तुझे प्यार कयो आगुना, तुझे प्यार कयो आगुना, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई। सिक तुझी लगी या तमाम सुबह शाम सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई। तुझे प्यार कयो आगुना, तुझे प्यार कयो आगुना, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई। दिल बरदर में दीदा मोहदी, तुझे दीदा मोहदी, दिल बरदर में दीदा मोहदी, तुझे दीदा मोहदी। तुझे प्यार कयो आगुना, तुझे प्यार कयो आगुना, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई, सदिमा तो के सिका पई। सोचन में मार दिया है, हर माण्हू खां पुछ दिया है,
सिका पई सदी मां तोखे सिका पई सदी मां तोखे सिका पई तुझे प्यार कयो आगुना तुझे प्यार कयो आगुना सदी मां तोखे सिका पई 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 तो के एतरी जरूरत जो असा के दिसी सलाम ही न तो करी सलाम कबो इज्जत आरन के तो जड़े के न तू असा के बेगैरत समझी अज उन जी सजा तो के जरूरी मिलंदी हिकड़ी जरूर इंदो जेरी तो के एक जख्म जो हिसाब ॾियणो पवंदो बता सही खैर दान बाबा छा पिया सोचो कमदार खेर आहे खेर सुभाणे राजा पुट अचे तो शहर मां उतार बाबा इहा त खुशी जी ॻाल्हि आहे न बाबा कमदार तोखे शायद ख़बर न आहे त मां राजा जो इंतज़ार 8 सालनि खां वठी करे रहियो आहियां ऐं हू तमामु वॾो ज़िदी आहे जेका शइ चाहींदो आहे उहा हासिलु कंदो आहे कमदार राजा मुझो सिकी लधो पुट है उनकी भी हर ख्वाहिश मां पूरी कंदो आहियां हीअं कर न पूरी हवेली के कुंवार जियां सिंगार का भी कमी महसूस मुझे पुट के न थे न तो मुझे खबर थे तो मां छा कंदो मैं या जेका अख हराम बारी हणी दो या अख छिके कढंदो मैं उतारे ने अख सजे गोठ के परेशान क्यों है या अख का राज या अख जो इलाज कराए बाबा सही राजा भी तो तहां जो कोटा जीती तो हूं दोनों बाबा बस हाणे बस एॾो वठो अखियूं हाणे जे ये अख न कढी छॾिए तो हाणे न मूंखे एॾो परेशान कयो आहे कमदार तूं वॾी फिल्म आहे तूं असांजे लाइ राणा हाणे तू स्कूल वञ तोखे स्कूल खे देर थी थिए ठीकु आहे हा उमल मां सोचां थो त हिन साल जो फ़सुलु खणी असां पाण में ॿई शादी कयूं अली छा वाकई तूं सच थो चईं उमल हा इहो सच आहे मूंखे तुंहिंजी मोहबत जो कसम अली हिन ॾींहं जो मूंखे सालनि खां वठी इंतज़ारु हुयो ऐं मां जल्द खां जल्द तुंहिंजी गुहार बणिजी तुंहिंजे घर ईंदसि मोमल मूंखे बि इहो सालनि खां वठी इंतज़ारु हुयो त मुंहिंजे मथे ते मोर ऐं तुंहिंजे हथनि ते मेहंदी हूंदी
इमरान काफ़ी ॾींहं थी विया आहिनि अॼु बहादुर खान जो फोन ई न आयो केरु त आहे न चाचा साईं बाबा इलेक्शन में मसूर हुआ बस इमरान अदा साईं खे त सॼी उमिरि सियासत करणी हुजे हुनखे सियासत मां टाइम मिले त असां सां बि मिले न भोतार साईं जेको सियासत में पैसो आहे न बाबा ॿियो किथे बि न आहे बाबा उन्हनि हराम खोरनि जा पेट भरजे ई नथा न बाबा ग़रीबनि जो ऐं यतीमनि जो हक़ खाई वेठा आहिनि बाबा बाबा मूंखे कसम आहे न कहाणी अख जो बाबा ॿियो त ठहियो पर बेवा औरतुनि जा कार्डनि जा पैसा बि खणी था आहिनि बाबा हा हा जेके तव्हां बाबा ATM कार्ड चवंदा आहिनि बाबा हा कमदार या पंहिंजी बकवास बंदि कर या ज़ुबान कढी कुतनि खे ॾींदो मैं तूं बि असांखे मथे में लॻी वियो आहे राजा अची में नंढो भोतार अची जा हमारा ठीक साईं है हाँ बाबा तव्हांजी दुआ खपे बाबा आदत न ॾे बस बाबा छा कयूं बचपन भरी आदत आहे बाबा राजा तेरो राजी में हा बाबा साईं तव्हांजी दुआउनि सां बची वियासीं तव्हां त ठीकु आहियो न बाबा तुंहिंजी पूरा 8 साल थी विया 8 साल 8 सालनि खां पोइ तो पंहिंजी ॻोठ में क़दम रखियो आहे क्यों फाड़े रस त तुझे साम्हूं केर बिठो आहे मौत तुझे बिठो आहे अज तोखे मारे तुझो यो लाश कमाल खान जे कदमनि में रखंदुसि छो जो बाराम बारूद आहे बारूद बहराम खान ही जमीन असांजी मां आहे इन जो सौदो असां कॾहिं बि न कंदासीं ये धमकी ॾेई असांखे डिॼारण जी कोशिश न कर सरदार कयोसि मुंहुं भला बंदि सरदार देर न कयोसि अदा साईं देर छो था कयो ॿियो मौत सरदार देर न कयो बहराम खान एतिरो ज़ुल्म चङो न आहे कुझु ख़ुदा जो ख़ौफ़ बि कर असांखे धमकी ॾेई असांखे डिॼारण जी कोशिश न कर हिन वक्त तो जो आहे नज़ीर छो जो बहराम बारूद आहे बारूद बहराम खान तू छा भी करी पर इन जमीन जो सौदो कमाल खान सां कोन कंदासीं छो त बहराम खान खुद बारूद आहे
अदा ने अदा तू मूंखे छॾे नथा सघीं न बाबा के तो सलाम ही ने कयो सफा है ते बड़ बट लगी पिया हां बाबा बाबा खुशा केरा बाबा किए उठे बा केर ता है ना हां अरे कमदार ते दिमाग ठीक है आंखों धोणी तो पहाड़ कोन टुटो थई तो परेशान लगो पिया नंबड़ा दे ठीक है वो वक्त अचे तेरी गाल के दिसबो वडेरन वडे भी इज्जत ही कोने बाबा ते हिते भी कोने का हां महाराजा ने बारी बियो कोन पाता ने ते इज्जत ही कोने का ना वडेरन न ने न अरे पैसा के दिंदो कारे दो नी पैसा दी त पो अच चाय बेना त जरूरत ना है तुजी हलना ही करने को मालना वडेरन जा चल जा पैसा रे जान चला जा मुखे वच डाल ताना तवा के परेशान थियण जी का भी गाल ना है बाकी रही हथियारन जी गाल वो भी ता वट पुजी विंदा बराम खान के चो परेशान थियण जी का भी गाल ना है वो बराम के मुझा सलाम दे बाबा साईं एतिरो बरामद यकीन न कयो ईअं न त कॾहिं असांखे नुक़सान ॾिए राजा तूं भई ॾिसंदो वञ त मां छा थो कयां अहिड़ा कई बराम खान आया ऐं विया इन्हनि खे सिर्फ़ु असां इस्तेमालु कंदा आहियूं वक़्तु अचण ते हिन जो कमु तमामु करे ॾींदा आहियूं तूं वेठो ॾिस हा अस्सलाम वालेकुम चाचा सिंह वालेकुम सलाम तो छा हाल आहे कहिड़ा सुठा ठीकु आई न वे इमरान वे अब इमरान खुश त है न बाबा कमदार मां त खुश आहियां पर अखण जी आदत न वई सुठा राजा तव्हांखे काफ़ी टाइम थी आहे शहर खां आहे असांजे चक्कर बि न आहे लॻा छो नाराज़गी आहे छा सोट अहिड़ी का ॻाल्हि न आहे थोरो हिते कमु हुयो इंशाल्लाह मथे हफ़्ते तव्हांखे चक्कर ज़रूरु ॾींदासीं चाचा साईं मोकिलिया न आहे हलां थो ठीकु आहे तूं भली हलो ठीकु आहे चाचा मोकिलिया न आहे माशाअल्लाह गदा गाड़ो चढ़ी जा छा थियो लगे तो क्या ट्रिक समझ को आ जाओ बाबा चाहता है अरे बच्चा बने तो भागा मान हेठ किरियो ने गेट किरियो देखे पैसा दिनावर वो कुटे वियो हां बता असा के कड़ी खबर तो ये पैसा जी सटू को देवी तो तेरे को पैसा वठो ही ना आवा अल्लाह वडो कोलान थियो असा के पैसा देखारे वरी तो के बूटणियो अलाए काथे काथे धक हरियो ता के मा बुधाए भी न तो सगा अदा अदा जे जगह ते तो के धक आया थई न तो असा महसूस क्यों था असा तुझे दुख में बराबर जा शरीक आहियूं वडा अदा उठी त हलऊं से होसलो कर होसलो अरे पानी जो धानो से छड़ा यो काथे हुंदो काथे हां
यो नई मोटल जे मथा वेठो हुंदी अदा जे तो के बूट आया सबू न होया देख हां दिल जाकर असा बैठा हूं ना ओ अतो मां ओ अतो गुंगरी ए परवान के ससा लेके त मार पवदी खुदा जी बुबेरी करे मुखे मारा छडियो चलो तेरा भाव है ना पर औछींदा दे जे जो मुझे मुंह न चढ़े अदा असा वने उसता पर दे खबर निको त न हो न अदा थोरो इयो भी बुधाए त हथ गोरो होसी हल्को होसी बुबेरी ओ बुबेरी पुराना जो कसम कई कम जुनाई लानती कई कम जुनाई अबल तो के मारया पुरान अबल अते जो बंदोबस्त क्यों डॉक्टर के बटिए जाऊं हलाए काते काते थकड़ो अदा भाई तू ते पियो ये ने पिए रहा छे तेने बजा तू मोचड़ा खा जा अदा डॉक्टर ने हल Somebody, kita terima siapa? Apa tu? अरे ये क्यों? इतना के बाद दवा लिखी तो जा? या नहीं बैठी जो? इन्हें के थैली बेली चढ़ दी, अल्लाह चढ़ाई। ख्याल है सा? दवा गोरी थी थोड़ी मुझे मतलब आता मां की थी गोरिया मां हेडो वजन त खणो दो केरो नगी अरे छा लिखियो थी ई तकलीफ त डॉक्टर अब आधी तकलीफ त अता अते भी अटी है भला ना आदे सादो के खेमा अच्छे ये तो थैली दई ट्रिप वगैरह लिखल दिया इंजेक्शन हुई तो उठिया तेने जो इलाज के राजी मां सही अब तो बड़े मेरी वठिया अदा वारो कर मरी वने तो सुमारे से देखिए ये पर गानो तो कराए ना वजन आने दवा में हली खेरा बारिश होने ना करता की हली ये हलम का है वारो कर मरी दो तो मरी दो मां इलाज कंदो मैं तू ठीक थी वे तो के मां खुश थण छजा छो तू हां वो है हरामी मुझे एक गाल कन्न खोले मत अज खा पोइ थी करे के भी गरीब के हिसाब नहीं ना इन खां वधीक सूरत समझी अरे वरी छा थियो आदा वरी छा थियो बुधाए त नहीं यो हरामी वरी आयो वरी हणी डंडा हलियो डॉक्टर न हो न त पैसे असां जे हुंदे त चई न थो अदा ना ये असां जी भलाई न जी बुआई अरे अदा पिंपोरी अभी पर पटी है ले पिंपोरी के पाते रहे आती न त पैसा ताई पिंपोरी के हुने शान से ता इने के आने आले खेर होयो अदा जे करे हो आयो न एरे रिस मुजी चोपल लई वई न त मां बुधाया तो तूने पी भी मुखे न पकड़े सकंदी बीमारी ओ बीमारी अदा बीमारी बड़ी अदा हाणे गाल बुध इने भागे छडी हली उन खोतार खांदा रंदो जे पे साडी ना हां ये करे आलिया खोतार दे ताल वली आली Baby.
बराम खान अॼु तो मुंहिंजी दिलि ख़ुशि करे छॾी आहे नज़ीर खे मौत ॾेई। कमाल खान तू जो हुकुम खपे हर तरफ तबाही तबाही होती जो बाराम खान खुद बारूद है देखो कंत तुझे क्या अजदो कप्यो कमाल खान नज़ीर दा गद ने जे भा के भी मौत ॾेई आया हूं मौत। कमाल खान सरदार एड़ी बोली है जो फत क्यों ही कोन सरदार बारूद आहे बारूद सरदार दुश्मन आहे तबाही। बराम खान ठीक आहे हाणे जॾहिं को बि कमु थियो मां तुंहिंजे सिर्फ़ हिकु कॉल कंदुसि। होतार बाबा जो को चओ था सो कयो था कुछ असां ते बि रहम कर बाबा। लॻे थो त तूं हाणे मरण थो चाहीं मरण हाथों आजी तव्हां बि भेणा। बराम खान मां आला जॾहिं बि तोखे ज़रूरत पए हुकुम कजाए बाराम थी गोली ॻाल्हाए थी जेको बि कंद मुंहिंजे यादि जे अॻियां भॼंदो उहो बाराम गोली सां परम करे छॾींदो। अचो भॼो। वालेकुम सलाम पुत्र खुशां खैर मदद चाचा ता ठीक हो ना दुआ लाए दे पुत्ते वे होते राजा एतरा साल शहर में वनी वेही रहे असा के एक दफो भी याद न कई छो पुत्र छा गाला को मसलो आए त बुधा हल करण ला असा तुजा वडा बैठा आहियूं। चाचा साईं जिंदगी में कुछ एड़ो भी वक्त अची वयो हुयो जो तव्हां पंहिंजनि सभिनी को अलॻि रहणो पियो। अदा कमाल हाणे तोखां सवाइ जुदा नथो रही सघे घणो वक़्तु तो ॿाहिरि गुज़ारे हाणे पुट टाइम पंहिंजे पीउ खे ॾे जेतिरो थी सघे पंहिंजे पीउ खे टाइम ॾे। चाचा साईं हाणे मां तव्हां सां वाइदो थो कयां त हाणे हमेशह लाइ तव्हां साईं बाबा सां गॾिजी रहंदुसि। अदा कमाल तोखे हद खां वधीक प्यारु कंदो आहे मां हमेशह लाइ हिते बाबा साईं सां तव्हां सां गॾिजी रहंदुसि। रोड रास्ता नालियूं हर शइ ठही मिलंदी अॻ में तव्हांखे न ठही मिलियूं अॻ में तव्हांजो हक़ न थियो आहे हाणे तव्हांजो हक़ थींदो। वोट जी पार वोट जी पार तुंहिंजी वोट जी पार अदा वोट जी पार तुंहिंजी बाबा वोट हक़दार खे ॾिजांइ हक़ सम्झी त मूंखे ॾिजांइ मां तव्हांखे रोड ठाराए ॾींदुसि रस्ता ठाराए ॾींदुसि। वोट जे लाइ वोट हक़दार खे दियो मुंहिंजो हक़ मूंखे ॾियो बाबा लॻो हाणे हर कमु तव्हां थींदो ख़बर आहे का बि ज़रूरत कोन्हे अॻे ॾिना छपरा डर आहे हाणे तव्हांजे लाइ छा मतिलबु छपरा अस्सलाम वालेकुम माता खुशी बा खैर मजे में हम वोट जे लाइ आहियूं महिरबानी थिए वोट ॾिजो असांखे ठीकु आहे बाबा महिरबानी। अस्सलाम वालेकुम बाबा खुशी खैर मजे में तबियत सही आहे बाबा वोट जे लाइ आहियूं वोट असांखे ॾिजांइ हक़ असांजो आहे तुंहिंजा पाड़ेसिरी आहियूं तुंहिंजो हर कमु थींदो नालियूं रोड रस्ता हर शइ ब्लाक तोखे हणाए ॾींदासीं हे पुराणा पुराणा छापरा हटाए नवां छापरा तोखे लॻाए ॾींदासीं ठीकु आहे बाबा वोट मूंखे ॾिजांइ महिरबानी बाबा महिरबानी। अस्सलाम वालेकुम
वाह वोट जे लाइ तो वोट आहियूं वाह वोट जी पार तो जे वोट मूंखे ॾिजांइ मां हक़ कंदुसि बिल्कुलु रोड रस्ता नालियूं सभु शयूं तव्हां ठही वेंदियूं इंशाल्लाह महिरबानी वॾी महिरबानी ईअं कुर्ब कजो महिरबानी खैर मजे में सही आहे खैर खुशायो बवार खणी आयो वोट जे लाइ वोट जी महिरबानी थिए हर साल ईंदा आहियूं हिन साल जी महिरबानी कजो महिरबानी वॾी लख लाख तव्हांजा महिरबानी बाबा सभिनी जे पारां तव्हां वोट जी महिरबानी मां रोड रस्ता नालियूं सभु शइ तव्हांखे ठहाराईंदुसि घबराइण जी का बि ज़रूरत कोन्हे ठीकु आहे वोट मुंहिंजो आहे मूंखे ॾिजांइ लेके न ॾिजांइ महिरबानी महिरबानी वोट ई पार वोट ही पार तुझी वोट ही पार तुझी वोट मुखे ॾिजांइ ठीकु आहे हमरे पार तुझे मां उन जी पार तुझे मां वोट ही हां वोट ही पार महिरबानी अस्सलाम वालेकुम उस्ताद वोट मूंखे ॾिजो ठीकु आहे मां तव्हांजा हर कम कराईंदुसि रोड रस्ता नालियूं सभु तव्हांखे ठहाराईंदुसि अस्सलाम वालेकुम शेख साहब मज़े में तबियत सही आहे इंशाल्लाह इंशाल्लाह अमा वोट ते बीठा आहियूं हाणे वोट मुंहिंजो अथई वोट मूंखे ॾिजांइ इंशाल्लाह ठीकु आहे भाउ हर कम इंशाल्लाह तव्हांजा थींदा वोट जी रात वोट आया वोट ही पार ये सही संगत वोट ला वठी आया बड़ी मेहरबानी साईं शेख साहब वोट ही पार इन जमीन ते पाण हूर लही आई आहे
केतरी तमासूम ऐं प्यारी आई। नालो छा अथई? तू आही केर ऐं मां चवां थी त ॻाल्हाए ख्याल सां। मुंहिंजो नालो राजा आहे ऐं मां कमाल खान जो पुटु आहियां। त पोइ मां छा कयां? हाणे तोखे कुझु बि करण जी ज़रूरत नाहे। जेको कंदुसि मां कंदुसि, छो जो तो पहिरीं नज़र में मूंखे पंहिंजो दीवानो करे छॾियो आहे ऐं मूंखे तोसां मोहबत थी वई आहे ऐं मां तोसां शादी कंदुसि। वॾेरो आहीं त पंहिंजे लाइ आहीं। मां चवां थी बकवास बंदि कर। तूं राजा जे ज़िद मां अञा वाक़ुफ़ ई नाहे। राजा जंहिं शइ खे चाहींदो आहे उनखे हासिल कंदो ऐं राजा जी ख़्वाहिश सिर्फ़ तूं आहीं। आहे सिसिया में साह जाने अल्लाह तेरी मां आया तुझो हो तेरी मां आया तुझो अल्लाह दिल बरन तो दिल लाहे सबके बुधाए तेरी मां आया तुझो हो तेरी मां आया तुझो जैसी आहे सिसिया में साह जाने अल्लाह तेरी मां आया तुझो हो तेरी मां आया तुझो भली को लही अचे पिरी आसमान ता कोन मटकिया ते जेको बि इंसान मां भली को लही अचे पिरी आसमान ता कोन मटकिया ते जेको बि इंसान मां तू पाण के भली न सजाए सबके बुधाए पिरी मां आया तुझो हो तेरी मां आया तुझो जैसी आहे सिसिया में साह जाने अल्लाह तेरी मां आया तुझो हो तेरी मां आया तुझो दुआ कर साथ दे मुसा जिंदगानी गद तो साहूंदुस हमेशा ओ जानी दुआ कर साथ दे मुसा जिंदगानी गद तो साहूंदुस हमेशा ओ जानी इहा कर जानी दिल जाए सबके बुधाए पिरी मां आया तुझो हा तेरी मां आया तुझो जैसी आहे सिसिया में साह जाने अल्लाह तेरी मां आया तुझो हो तेरी मां आया तुझो नसीब गरीब मुखे कया मुसा प्यार थी इल्ताफ राहू जो मानू वफादार थी
किसी भी गरीब मुखे कयो मुझसे प्यार थी इल्ताफ राहू जो भी मानू वफादार थी नाहे दिल बर तो सिवाए सबके बुधाए पिरी मां आया तुझो ओ पिरी मां आया तुझो किसी आहे सिसिया में साह जाने अल्लाह पिरी मां आया तुझो ओ पिरी मां आया तुझो अल्लाह दिल बरन तो दिल लाह सबके बुधाए पिरी मां आया तुझो ओ पिरी मां आया तुझो जिसी आहे सिसिया में साह जाने अल्लाह पिरी मां आया तुझो ओ पिरी मां आया तुझो वालेकुम सलाम दादा लख लख मुबारक बड़ी मेहरबानी तुम लख लाख बड़ी तो के मुबारक हुई लख एहसान माल चाचा भाई मुबारक हो मुबारक बेटा तो के मुबारक हो लख एहसान माल के जा खुश खैर खुश आयो खैर इलेक्शन थी भाई शुक्र अल्हम्दुलिल्लाह बाबा फड़ो फड़ो तो कौन थियो ना मालिक के एहसान असला के फड़ो को तो सीधा मार बाबा देव अदा देव अदा सही केड़ो वाला खुश आयो खैर मजे में अदा साईं लख लख मुबारक हो जने वरी भी वरी मुबारक हो जने जो खैर सां बाबा इलेक्शन खटी में या असांजी इज्जत आ अदा साईं इन गोठ वारन जी वडी मेहरबानी जिन मुखे आजाद तौर वोट दे मुखे खटायो आहे मां यार इन जा थोड़ा सही जिंदगी कोन थो लाए सका पुट राजा खुश आई तू भी ख्याल लो पिया तबे सही आ तुंजी भी चाचा साईं